तस्मै राष्ट्रमभिसन्नमाम अव्यावर्ततु अयं शास्त्राधिपतिर्वो अस्तु अस्मिन् कुम्भे मम कुलदेवदाने पूर्णे पूर्णकलाम्बिका समेत हरिहरपुत्र स्वामिने नमः ध्यायामि आवाहयामि निकृष्टैरसमायते काले रटिद्वमापन्नैः इन्द्रायागितगत्रिगग्निर्बिभ्राष्टिवसनः वायुश्चेदधिगदृगः संवत्सरोषोपन्नैः नित्यातेन्द्रास्तव सुब्रह्मण्यो सुब्रह्मण्यो अस्मिन् कुम्भे यजवल्ली सुन्दरवल्ली समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः ध्यायामि आवाहयामि आयुष्टे विश्वतो घटते अयम् अग्निः वरेण्यः पुनस्ते प्राणः आयुगुंषि पराक्ष्वगुं शुभां इदो आयुर्ध अग्ने अविशो शानः कृतः प्रतीको ऋतयो निरेति कृतं पीत्वा मधुचारो यज्ञं पितेव पुत्र अभिरक्षत इमम् अस्मिन् कुम्भे आयुर्देवताने ध्यायामि